राधा स्वामी, राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, माता और बहनों, जितनी बार भी सत्संग हो तो प्रेम तै बैठ के शांति तै सुने। जो सतगुरु का हुक्म होगा वो बोल्या जागा। जिस तरह देख, टैप चढ़ाया जा सै, तो टैप में तो भाई गल रील चालेगी नहीं, वो लिकड़ेगा आगे। माइक में बोलेगा, वो स्पीकर में लिकड़ेगा। तो सतगुरु बुलवावै सै नहीं, वो ही बोल्या जा सै। इंसान सोच के न बोलेगा तो के बोलेगा? सोच के पांच सात बात तो सोच लेगा, फिर या तो कह नहीं, ए इंसान, मैं तेरे पर करवाऊंगा। देख, तू मेरा, अगर जो मेरा कह्या मानेगा, मेरा हो जाएगा, तो तेरा सारा मैं काम करूंगा। जो भी आज हथियार ठावां सां, किसका कोनी करया? धन्ने का ले, प्रहलाद का ले, नामदेव शिप्पी का ले, किसे का भी ले ले, वो शरणागत होए थे, जिद उनका काम करेगा। ए इंसान, शरण तन्ने भी मिली सै, तै शरणागत होए के देख तो, सतगुरु तो काम जिदे करेगा। सतगुरु काम जिदे करे सै, कोई उनका बण जे सै। अरे भाई, आप हुद्दा न्यू सोचे मैं करूंगा तो तै करेगा तो करे। सतगुरु का उसमें के लेना देना है, नहीं तो उनका हो जा। ये देख, तन्ने चिंता, फिकर, भय कुछ भी नहीं रहेगा। जो भी आया था इनकी संतां की शरण में, तो उन चिंता, फिकर, भय, यो सारा परे हट गया था। वो शरण में आए थे। दे धरू आया था शरण में, जिस तरह उनका हो गया, तो आज देख लो, 5 साल का बच्चा के करके दिखाई दिया। इंसान, हुआ टेम जिद कुछ और थी। कदे ध्यान योग होया करदा, कदे होम यज्ञ आया, कदे मूर्ति पूजा आई। ईब तो केवल नाम आधारा सै, जिसने भी नाम का आधार मिल गया, उनका जीवन बन गया। फिर नाम मिल्या तो सै, यो तो रास्ता बताया गया सै। यो धन धन सतगुरु कह दे, राधा स्वामी कह दे, सत साहिब कह दे, कुछ भी कह दे, यो अक्षर का नाम सै। अक्षर बिना तो किमें बणै भी कोनी। क्यों, उस पर विश्वास करना पड़ेगा। जिस तरह बच्चे ने लाठी पकड़ाई जा सै, रेहड़ी पकड़ाई जा सै, इसे तरह यो नाम तन्ने एक रेहड़ी पकड़ाई गई सै। इस तरह चाल ये तै, फिर तन्ने नाम का पता लागेगा। नाम के चीज सै? जिसने भी नाम मिल्या था, आज उनके गीत गाए जा सै, नाम उनने मिल्या था। क्यों, इस रस्ते चाल ले थे वो। इस रस्ते पर चालेगा तो तेरे पर बहुत व्याधि पड़ेंगी, व्याधि घेरा घेरेंगी, इतनी दुख तकलीफ आवेंगी इसमें। इस रस्ते में तन्ने पहला पर कोई भी कोनी सुआवे। जब पहला पर सुआवे तो राजे महाराजे थे, इनने पावे रे। मीराबाई ने देख लो, कितने कितने दुख झेले थे। जिसको इस लाइन पर चाल्या था, इस लाइन पर चाल्या था ना, उनके दुख देखो, फिर उनने दुख मान्या ही कोनी। हमें मानने का सै, अरे दुख होंदा ए कोनी। इस लाइन पर चालेगा नी, इस बरगा आनंद कड़े सै ए कोनी। इसा मजा फकीरी में सै, इसा अमीरी में नहीं सै। अमीरी में तो दुख तकलीफ ये व्याधि इन में लाग रही है। इन में सै अमीरी में, अमीरी में तो सारे भय भय सै। कदे तेरे टाबर न ठा लेगा, कदे तेरे फैक्ट्री पर कोई रेड गेर देगा, यो भय तो उनका सै। अरे फकीरी में चाल पड़्या, ये घटा दे भाई। फकीरी में चाल पड़े तो उसकी भय किसा? भय फिकर, बेफिकर हो जाएगा, इस मार्ग में होगा। क्यों, तैं तेरा करे ही कोनी। करेगा वो मालिक का ही करेगा। मालिक का करेगा तो उसमें चिंता भय किसी? हमें करां सां अपना, इतने भय आओगा, चिंता होगी, तो उनका हो जाएगा। और मालिक ने कदे आपकी कीर्ति गुआई सै? वो तो सब भगतां की गुआई, देख लियो। मालिक कह तो न्यू कह दे, रूप रेखा ए कोनी। उसका चरण चांच भी कोनी, उसका सब किमे सै। जो भी आया था संसार में, तमे उनकी मूर्ति पूजा कोनी मनांदे। वो माणस ए तो देह में आया था, प्रगट किने करया था, उनके गीत सै। ये तो वस्तु सबका घट में धरी सै, किने गुप्त पड़ी सै, किने प्रगट करी सै। प्रगट करी सै, आज उनके गीत गाओ सो, प्रगट तम भी कर सको सो, प्रगट कर सको सो। नो ना सोचो, ये नाम दिया सै, यो दो अक्षर का नाम सै, यो दो अक्षर का नहीं। इसके ऊपर चालोगे नहीं, जित तमे ए नाम में तम जाओगे, जित तमने इस नाम का पता लागेगा। क्यों कह दिया, शब्द ए मारे मर गए, शब्द ए तजिया राज, जिन ये शब्द पिछाणिया सरे उन्हें के काज। ए इंसान, उन्हें शब्द पिछाणिया था, वो तू भी पिछाण सके सै, क्यों कोनी पिछाण सकदा? फिर म्हारे विचार ढीले सैं, हम कोनी कर सकां, हम गृहस्थी सां, हम बच्चे कौन पालेगा? किन कोनी पाले, किसने घर छुटवाया सै? घर में रहो, कमा के खाओ, पर धन पर त्रिया तै नेह ना लगाओ। घर में भक्ति सै, कदे नु सोच दो घंटा, 2 घंटे बैठ के न मैं ध्यान कर लूंगा। ध्यान करो सो हटाना पड़ेगा, थारा ध्यान लाग गया सै, यो हटा। अर तू सतगुरु में ध्यान लगा, जै एक बारी भी लाग भी गया ध्यान, ध्यान हटाया हटाया नहीं करता। जिनका लग गया था उनके हट्या था, उनका ध्यान नहीं हट्या। इब हमें नु सोचा ध्यान में बैठांगे, तेरी बिरती कड़े बिखरी पड़ी सै, या बता कट्ठी कुकर होंगी। तेरे ध्यान टिक भी गा नी, तू थिर भी हो गया, फिर मन हाले ही कोनी। जिस तरह दही जम जे सै, उसकी तू कितना रड़के सै, जिद जाके लासी बणे सै। इस तरह तेरे विचार सै नी, ये थिर हो जाएगी, मन टिक जेगा। मन टिक जेगा तो तेरा तन भी टिकेगा, तेरी सुरत भी टिकेगी, नहीं टिकेगा कुकर? तू आप ही डमाडोल सै। ए इंसान, टिक के देख, टिके की लाखों मोल हो जाएंगे। तेरे में वा पावर सै, वा पावर जगावेगा कौन? सतगुरु जगावेगा। तू उनकी लड़ पकड़ेगा, उन पर विश्वास भरोसा करेगा, उन पर भरोसा इसा करे, दृढ़ता टूट नहीं जा। चाहे कितनी दुख तकलीफ आऊंगी इस रास्ते पर, तन्ने नु बता दे, चालण कौन देगा? तेरे में ये लगाए क्या खातर राखे सैं? काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ये लगाए क्यों सैं? ताकि जीव नै इसका भेद नहीं पट जे। यो इन्हें के मैं उलझ जा रहा, बाहर मुखी होया रह, तेरे अंदर में परमात्मा सै, ते मंदिरां में, मस्जिदां में, इनके मैं ढूंढे सै। ए इंसान, वो तो तेरे सांस सांस में सै, तेरे विश्वास में सै, तेरे भरोसे में सै, और तेरे पास में पाओगा। जिन भी पाया था, आपके पास में पाया था, उसके हृदय में विश्वास में पाया था, जिन भी पाया था, वो खोज्या था, जिन पाया था। खोजी बण के लिकड़े। हमें खोजी किस चीज के बण रहे सां? देख ल्यो, आप पर बेरा सै मैं के करूं सूं। हाँ, मैं या स्याणपत छोड़ द्या, स्याणपत छोड़ द्या तो दे बेफिक्र हो जाओगे, बेफिक्र हो जाओ, उसको फिक्र रवे कोनी। क्यों फिक्र रवे कोनी? चोर नै रह सै फिक्र, इसी चीज करेगा, उसमें फिक्र क्यों करेगा? बेपरवाह होगा। बेपरवाह कौन हो सके सै? जो मालिक का खोज करी थी, वो निर्भय होके चाले थे। निर्भय होके चालेगा, उसे थी पाओगा, नहीं दूसरे तै डरेगा। क्यों डरांगे हमें? किस चीज के डरांगे, या बताओ, के कमी सै हमारे में? अच्छे हाथ रहे, पैर रहे, दूसरे के मोहताज कोनी हमें। हमें जने जने के क्यों मोहताज होवांगे? मोहताज होना सै तो उनका हो जा। तू देख, खुदा का हो के तो देख, तन्ने खुदा ए बना देंगे, वो बना देंगे। उन पर पावर सै, फिर विश्वास करना पड़ेगा, सतगुरु पर पूरा करना पड़ेगा। चाहे कोई भी हो, चाहे किसे पर भी नाम ले रख्या हो, जै अगर विश्वास करके लागोगे, जिस सतगुरु का बेरा लागेगा, और सतगुरु नै तो हम के बेरा पाड़ सकां, तेरा बेरा जरूर लाग जाएगा। तै कौन सै, कड़े तै आया था, के काम करना था तन्ने, यो काम करना था। अरे तन्ने देह मिली थी, या मिली थी, जिद मिली थी, यो काम करण की खातर मिली थी। न्यू कोनी बच्चे पैदा कर लिए, खेत में काम कर लिया, खा लिया, पी लिया, सो लिया। फिर ये तो पशु भी करैं सैं, वो भी बच्चे पैदा करे, तै भी कर दिए, वो भी पालन करे, तै भी कर दिया, के करे दिया? तेरा काम था तेरे जीवन सुधार करण का। यो एक बहाना मिल्या सै मुश्किल तै, माणस थोड़ा फेर नहीं मिलेगा। हे इंसान, मान जा तू कहना, फिर लिकड़ भी गया ने करके, फिर नहीं मिलने का, यू कतरा बेरा नहीं कड़ै पड़ेगा। इंसान मौका सै, या नर देही तनै फेर ना मिलेगी। देखिए पिछतावेगा, धोखा धरे जागा, जिस तरह जुआरी जिताए दे है नी, इस तरह रोवेगा। ए इंसान मौका पड़्या सै, करे, करणी का मार्ग सै, बातां तै भगती नहीं होगी। बात बणाई जग ठग्या, मन परमोध्या ना, और जीव तो गया लख 84 में। ए इंसान 84 का फेरा फेर आओगा, फेर आओगा, फेर तन्नै लिकड़ण नै रस्ता नहीं मिलेगा। यो एक रस्ता सै, यो रस्ता सै, यो रस्ता लिकड़ भी गया नी, फेर हाथ नहीं आओगा। हाथ आ रह्या सै ईब, बखत सै ईब, तड़के का परसों का इनका इतबार ना करे, वो आवे या ना आवे, ईब तो सै, ईब तो करके देख, यो करदा जागा, करदा जागा, तू उजळा होंदा जागा, तेरे कर्म ढीले होंदे जांगे, अर तू देखिए फूल बरगा हो जाएगा। चाहे कोई भी चीज हो, हल्की होगी, वो ऊपरां नै उठेगी। म्हारो वजन किस चीज का सै? म्हारो सारा कर्मां का सै। कर्म उजळे होंगे इस नाम तै। जो सतगुरु ने तमन नाम दिया सै, उसकी कमाई कर, कमाई इतनी कर, उसे के में मन लगा दे, दूसरे कानी ख्याले ना कर, उसमें मन लगा देगा। फिर देखिए नाममय हो जाएगा, तू है नाम हो जाएगा। अरे हमें नाम ढूंढां तरलोकी में ही, नाम रह चौथे लोक में, चौथा लोक ऊपर कोनी, तले कोनी, तेरे अंदर में सै, सब किमे तेरे अंदर में सै। खोज्या था मोती अंदर में पाया था, तू खोज सके सै, तेरे में पांचू तत्व सै। तू पूर्ण का पूर्ण सै, पूर्ण ही आया था। पूर्ण में तो भेद देखिए सै, पूर्ण काढ़े जाइए, पूर्ण ही रहेगा। ए इंसान, वा चीज देगा सतगुरु, तन्नै निशाना बताओगा, तन्नै मार्ग बताओगा, चालना पड़ेगा तन्नै। हैं, और तो कोई चाले कोनी, बेर संसार गेड़ेगा, इस रस्ते पर चालेगा जिद गेड़ेगा। क्यों, इस रस्ते तो एक भाई सै, भाई भी ऊपरां नै उठना चाहोगा, वो ही कोनी उठण देवै। संसार तै लगा लिए, तू देख लिए, अर इस मार्ग कानी तो तन्नै चालण कौन देगा? कोई भी कोन चालण दे, फिर भी इनते विरोध करना पड़ेगा। यो रस्ता सै एकले का, दूसरा इस रस्ता गली में आवे कोनी। हमें चाहवां संसार नै, परिवार नै, सब नै ले जावांगे, के ले जावांगे? तन्नै एकला आया, थारे एकला नै जाणा सै। इस रस्ते पर चालेगा नी तो तेरा इनते संघर्ष करना पड़ेगा, इनते युद्ध होगा। किसते? मन ते होगा। मन ही तो म्हारा दुश्मन सै, मन ही म्हारा मित्र हो जाएगा एक दिन। क्यों कह दिया, यो मन पहली काग था, करता जीवन घात, यो मन हंसा भया, चुग चुग मोती खात। फिर यो है मन। अरे हमें किसी जगह बैठण आले त्या धर्म बिठा दिए, और सतगुरु के देगा? सतगुरु या चीज दे सै, इंसान लेना चाहो तो ले ले, हैं, ना सोचे, चार शब्द गाय लेगा, कुछ भी कर लिए, सारी चारों कूट में तेरी जय जयकार हो जाएगी, सारी चीज तो भरपूर हो जाएगा, तो फिर के सै? फिर भी कुछ कोनी, सतगुरु नहीं मिल्या तो। सतगुरु मिल गया, फिर किसी हमें करना, के करोगे? सतगुरु मिल गया तो लेखा निमड़ गया, करेगा के? कुछ भी कोनी करना, न्यू कहो नी, करनी करेगा तो सतगुरु करेगा। तन्नै वो विधि बताओगा, तेरी धक्के तै बनेगी, इस रस्ते पर चाल पड़ेगा। इस तरह हमें खेत में जावांगे, घरां रस्ते में तो सारी चीज आऊंगी। या करणी या ऐसा है, तेरा मंजिल है तो जाण ला रह्या सै, पीछा तो हमारा दूर रह गया, नेड़ा आगा, नेड़ा आण ला रह्या सै, आगा सै हमारा नेड़ा आओ सै, टपाए दी हमें सारी उम्र। न्यू कह दिया, 70 का हो गया, 75 का हो गया, नेड़ा आ लिया, मंजिल आएगी, नेड़े आओगी, मंजिल पर जाना जूना कोनी पड़ेगा मेरा भाई, धोरै आओगी। फिर पिछतावेगा, देखिए, फिर कोई तन्नै कहणिया नहीं पाओगा। ये तो कहणिया मिल रह्या सै। अरे कब कौन गा तेरे मन नै समझा, रे इंसान म्हारा नाम नै, इस मन नै कह, अरे इंसान चोला मिल गया, ये तो मन्नै सतगुरु की शरण मिली सै, समझ जा। इस मन नै कुकरे हेरा फेरी दे के न मन नै लगा, सतगुरु में लगा। सतगुरु में लगा देगा न, सतगुरु आप बरगा बना देगा। सतगुरु बना देगा। संसार तो भाई आप तै नीचा गेड़ेगा, आप बरगा बणन कोनी दे, संसार में व्यवहार सै, देख लियो, सतगुरु आप तै ऊंचा तनै कर देगा। क्यों कर देगा? तू उनकी शरण में बिक गया। तो ओट ले ले किसे की, हमें ओट किस चीज की ले रहे, सामान बेरा सै। तो मेरा भाई न्यू ना सोचे, हिसाब होगा पाई पाई का। हमें करां सां नी, और लेखा पाई पाई का सै। जिसा करेगा, इसा ही मिलेगा। इब जिसा हमें कर्म करके आए थे, इब वो हे मिल रह्या जो है, गंठड़ी ठाए के ना और खोल के देखां सां हमें। देख लो, कोई अच्छा परिवार मिल्या, अच्छे तो हमारे सतगुरु मिले, अच्छी या करणी करणा टेम मिली, या क्यों मिली? या अच्छे कर्म करे थे जिद मिली। नहीं, और भी देश भतेरा सै, सत्संग में और कोनी आए। क्यों? तो हमें अच्छे कर्म करे ओड़े थे, अच्छी तमन माणस देह मिल्या, अच्छा सतगुरु मिल्या, अच्छी या टेम मिली, या टेम ने काम में लेनी। जो भी आया था, इस टेम ने काम में ल्यो। टेम की कदर करो, नी टेम थारी कदर नी करेगी। देख लियो, छोड़े कोनी, एक सेकंड भी नी मिलेगी। हैं, इब हमें टेम की कदर कोनी करते। अरे, ये बड़ी टेम कीमती सै, इसकी कदर करण लाग जेगा, तेरे पड़त खुलण लाग जेंगे अपने आप। करण की जरूरत कोनी, इस रस्ते में यो ही सौदा सै। जिसने भी मन जीत्या तो जुग जीत्या। मन गैल लड़ाई करनी पड़ेगी, सतगुरु देगा तनै मदद। सतगुरु की सहारा बिना तो मन नै नहीं जीत सकता। मन नै ना तो आते ही किने जीत्या, ना जीतण देगा। सतगुरु इसकै लगाम घालेगा, उल्टी पकड़ाए दे मन नै। तेरे तै मन तै मजबूत कौन सै? मजबूत सतगुरु सै। दाता, इस तेरी लगाम थामे सहारोगे, तो सतगुरु तेरी लगाम नै सहारेगा, तेरे में भय बाड़ेगा। कोई तो भय की चेतावनी की बात कहेगा तो तू चेतेगा, कोई भय की बात कहेगा तो भय मानेगा। इस संसार तै तेरी के माड़ा सा भी डिंग टेक्या तो मार्या जागा। रस्ते तै तन्नै डिगण कोन दे, सतगुरु पल पल में तेरी संभाल करेगा। इब न्यू कह दे, सतगुरु म्हारी बांह कुकर पकड़ेगा? पकड़ेगा। तै रस्ते के में चाले सै, अर ओड़े तेरे बड़े बड़े बाग बगीचे आवैंगे, अर इसके में बड़े बड़े फंदे भी आवैंगे, बड़े बड़े गुलाब भी खिल रहे सै। फिर जा अगर बहक गया तो और सतगुरु तन्नै समझावैगा, देखिए आगे इसी चीज आवैगी, इसी चीज आवैगी, कदे बहक जे। जो चेत गया तो सतगुरु धोरै सै, नहीं चेत गया तो उसमें फंसेगा, तो फिर सतगुरु धोरै कड़ै सै। जो बड़े बड़े आए थे ऋषि मुनियां नै भी इन मन नै फटकार दिए थे। हैं, आज वो टेम नहीं सै, आज सतगुरु सै। देख ले रे, बड़े बड़े ऋषि मुनि थे नी, वो भी इस लाइन तै गिर गए थे। क्यों? वो मनमुखी भक्ति करया करते, जिद गिरे। उन्हें बताण आला कोन था, मन्नै तो बताण आला मिल रह्या सै। कलजुग के में खुद खुदा नै आके नै तमन भेद दिया। अरे भेद यो कौन देगा? यो भेद नहीं मिलेगा। लाखों करोड़ रुपये दे दे तो भी कोनी मिले। इसकी कोई कीमत ही कोनी। हमें वो नाम भी ले लिया, फिर भी फिर कमी किस चीज की सै? करके तो देख, अगर करेगा तो उसका मैं तो वो आनंद मिलण लाग जेगा। क्यों? इस चीज तै, सारी चीज तै तृष्णा छूट जेगी तेरी, तृष्णा मिटेगा, संतोष आ जेगा। तन्नै न्यू बेरा पड़ गया, यो सारा तेरा कर्मां का सै, इसनै कर्म करया सै, वो इसती मिल रह्या, तन्नै कर्म करया, वो तन्नै मिल रह्या। दूसरे नै देख के ना तरसै कोनी गा, ए इंसान तू टिक जा, टिक भी गा नी जी देखिए, फिर तन्नै न्यू बेरा पड़ेगा, ए इंसान तेरे में या पावर थी। फिर पावर जगाई किने? जगावै तो सतगुरु गा, तो उनका पल्ला विश्वास करके नै ढीला ना होण दिए। जो भी आया था, उन्हें काम करके दिखाया था। वे न्यू सोचै, मैं नाम ल्यूं सूं, नाम इतना जपूं सूं, अरे कोडी पल्लै कोनी होगी, के जपै सै? जपेगा तो दूसरा बता देगा, हाँ जपै सै कोनी। सतगुरु या कह सै, करणी करवाऊंगा मैं प्यारे, आ प्यारे मैं समझाऊं, रूप हमारा न्यारा। और रूप तो लखा नहीं गा जब तक देऊं ना सहारा। सतगुरु सहारा नहीं देगा, इतने रूप नहीं लग सकता। क्यों कोनी लग सकता? इस रस्ते का किसे नै बेरा ए कोनी होंदा। इस संसार में रस्ता बताणिया ए कोनी, सतगुरु बतावैगा। आपका रूप आप दिखावैगा। जिद एक बारी भी जो क्यों कह दिया, हिलमिल खेलूं शब्द में, अंतर रही न रेख, समझे का मत एक है, क्या पंडित क्या शेख। ए इंसान, हम एक घर तै आए सां, एक घर के वासी सां, एक ए घर में हमनै जाणा सै, फिर म्हारै तेर मेर क्यों? मेर तेर या मिटे कोनी, नू बिना म्हारा भरम मिटे कोनी। भरम का पर्दा पड़ रह्या सै, तेरा पर्दा हट जेगा कोड़ो, स्त्री इनको पुरुष। और तो सब एक सै, एक ए में तो आए, तेरे एक में समाणा सै। या बूंद सै, या सागर में मिलगी तो सागर ए तो सै। इंसान तू सागर था, तू बूंद का इसका संग करके न जड़ बण रह्या सै, इसका संग करया तो यो खोलिया बण गया। एक बूंद तै सृष्टि रिपजी, तू शेष बूंद कहाँ खोई जे इंसान, या पावर तू खोवै सै। तेरे में सै वा शक्ति सारी, फेर खोण लाग रह्या सै। तीन इंद्रियां तो हमें लुटण लाग रहे सां। क्यों? देखण का विषय तै, बोलण का विषय तै, सुणन का विषय तै। जै अगर हम इन तीनों पर कंट्रोल करां, तीनों चीज सुणिए भी तू, बढ़िया बढ़िया चीज सुणिए, बढ़िया बढ़िया चीज देखिए, एक ए दृष्टि तै माँ बाण नै देखै सै, एक ए दृष्टि तै उसे तै दूसरी निजर तै देखै, वा निजर बदल जेगी तेरी, बदलेगी जिद। सतगुरु यूं कह दिया, पांच नाग 25 नागणी सूंघत तुरत मरी, मोय दीनी सतगुरु अमर जड़ी। उस जड़ी का पान एक बारी भी कर लेगा नी, एक बारी भी गोता लगा लेगा, फेर तेरे देखे भरम की काई हट जेगी। तू है उसका अंशी था, अर तू उरे संसार में यो ही काम करण आया था। तैं तेरा रस्ता पकड़ लिया मेरा भाई, हमें रस्ता कोनी पकड़ते, थोड़ा सा ढील पड़े है नी जी, छोड़ जावां सां, बहक जावां सां। बहकणा नहीं, पढ़णा लिखणा सहज है, घूम आओ चारों धाम, चाहे कुछ भी कर लिए। करड़ा सै एक सिर्फ राम भजन का काम, यो करड़ा सै। साबत दिन हाल बाए जागा, साबत दिन नाली पाड़े जागा, फिर राम का नाम कोनी लेण दे यो मन। मन गैल टक्कर लगाणी पड़ेगी। मन के मारे हार सै, मन के जीते जीत सै, मन नै इसती लैन पै ल्या तैं। विधि बताओगा, सतगुरु तन्नै मदद देगा। वा मदद भी मिलण लागी नी, फेर तन्नै तेरा भेद लागण लाग जेगा। तू इसका देखे, यो चलाओगा, जिस तरह चलाओगा, तैं चलाइए फेर इस मन नै। तैं रुखाळा, ईब मन रुखाळा हो रह्या सै, ड्राइवर वो हो रह्या सै, मन ले सै, निन्नै ले जे सै, कोई निन्नै ले जे सै। म्हारे ख्याल विचार एक जगह रहणे कोनी देंदा, हमें कुकर ना ध्यान स्मरण समाधि लगा ल्यांगे, नहीं तेरी लाग जेगी। एक बारी भी इस लैन पै आ गया, तेरा ध्यान नहीं हटेगा, किसे का हट्या ए कोनी। उननै चाहे कितनी तकलीफ दे दी, चाहे कितने भी दे दिया, हंस हंस के शीश दे दिया, ध्यान तो उनका लाग गया था, म्हारा के ध्यान लाग गया था, हमें के कर दिया, न्यू बताओ। करके देखो, करणी का मार्ग सै, जो भी आया था उन्नै करणी करी थी। करणी करेगा तो देखिए तू किसे तै घबरावै नहीं गा। घबरावां क्यों? ये भैड़े कर्मां तै घबराणा सै, हम किस चीज तै घबरावांगे? अरे इंसान आया था तू, के काम के कर बैठ्या? अरे जो तो बात कदे हमें सोची ही कोनी, हमनै के करणा था, यो करणा था। यो तो एक मेरा भाई बारणा मिल्या सै, इस मालिक तै मिलण का रस्ता यो ए सै, अर यो ए खोलिया सै। इस तै न्यारे कोसी जूनी देख ल्यो, पक्षियां में देख ल्यो, पशुआं में देख ल्यो, किसे में भी देख ल्यो, मालिक का नाम ले नहीं सकदा। माँ बाप तो मिल जाएंगे, कोसी जूनी में जाइयो, माँ बाप मिल जाएंगे, भाई बंद कुटुंब मिल जाएगा, फेर सतगुरु सेवा बंदगी या नहीं मिलेगी, फेर नहीं मिलेगी। ई मौका सै, यो बारणा सै। जिस तरह एक आंधा था, घेर में बड़ गया, न्यू बोल्या, "रै मैं लिकड़ूं कड़ै को।" एक भाई था इस बरगा, न्यू बोल्या, "एक काम कर, इस कांध का हाथ लगांदा लगांदा जा, अर आगे बारणा आ जेगा, बारणा आ जेगा तो लिकड़ जाइए।" हैं कि वो हाथ लगांदा लगांदा गया, अर बारणा भी आया नहीं जी, एक खाज उरे तै चाल पड़ी, एक गैल नै चाल पड़ी, उन दोनों हाथ छूट गए, वो बारणा लिकड़ गया। अर फेर देख ले, अगर यो बारणा लिकड़ गया, फेर 84 का फेरा सै। यो तो एक बारणा सै, माणस चोळा मिल्या सै नी, यो एक सिर्फ मालिक नै मिलण का ही मिल्या सै। न्यू ना सोचो किसे का, कदे न्यू सोच दे हो, ध्यान समाधि, ध्यान समाधि लाग जी, सबकी सेवा बराबर कोनी। सेवा सिद्ध सफलता, सेवा विजय अपार। यो तो आया था नी, वो सेवा ही तो करी थी। या सेवा है, या निष्फल है, निस्वार्थ सेवा करेगा नी, उसकी सब किमे मिल जेगा। नहीं तो मेरा भाई आपकी खातर तो आया ना आया, के करया? ये बच्चे भी पाल दिए। मोरिया, आप आपका कर्म आप ल्याए सै, तन्नै ठेकेदार ना बणे। मैं करूँ सूं, मैं करूँ सूं, क्यों ठेकेदारी ले सै? तू तेरी ले ले क्यों नहीं? जब अगर आपकी ठेकेदारी ले लेगा तो आपका कर्म आप ल्याए सै। कौन भाई था, कौन बंद था, तो पिछले जन्म में बेरा सै हमें कड़े कड़े गए थे। किसने आज का कोनी बेरा, काल का कोनी बेरा, हमें सात पीढ़ी की नीम टेकणा चाहवां, नहीं। तू काम करके देख, काम करेगा, तेरे देखे बेफिक्र होंदा जाएगा, फिर सतगुरु तेरा काम जिद करेगा। ए इंसान, सतगुरु मिल गया तो लेखा निमड़ गया, सतगुरु मिल गया, कुछ भी कोनी तेरा, कुछ भी कोनी करना, तेरे हाथ पैर भी कोनी हाले, तू सतगुरु सतगुरु तो करे। ए इंसान, कर ले, मौका पड़्या सै, या स्याणपत छोड़ दे, स्याणपत छोड़ के नै करणी करे, करणी करेगा जित तन्नै बेरा पटेगा। इंसान आया था, उननै बेरा कोनी पट्या था, जी छूटेगा जो यो संसार में और मीठा सै। इब न्यू कह दे संसार झूठा सै, कुकर झूठा? हमारे तो कोई झूठा लागदा नहीं। क्यों कोनी लागदा? इसमें जो झूठा हो तो छोड़ द्या। हमारे झूठा कुकर सै, कमा कमा सा। बखत पड़े जी, जो सही सै, संसार मीठा सै। इंसान, यो झूठा जिद लागेगा, तेरे आप की पिछाण कर लेगा जी, झूठा लागेगा। क्यों? बेरा सै गलड़े जन्म में बेरा नी कै बारी आ लिया मैं, कद जुग टिप लिए कितने, जिद वो आए थे, जिद वो छोड़ के गए, गलड़े जन्म का ए बेरा कोनी। हमें वो के सत्य थे, अगला सत्य कुकर होगा? अर इब आला सत्य को मान लिया, यो सत्य सै, यो मेरा सै, रे यो तेरा, यो भी कोनी। वो गलड़े कोनी थे तो यो भी कोनी। तेरी अगत जगत बणेगी तो ईब बणेगी, ईब करे। जगत अगत नै छोड़ दे, आपे बणे जागी। देखिए, पहली बणेगी प्रारब्ध, पाछा बणेगा शरीर। इब न्यू कह दे नी, कर्मा का लेख उघाड़ उघाड़ के देख ले इब तू। यो पहली प्रारब्ध बण्योड़ी थे, जिद तमनै इसा शरीर मिल्या था। अर ईब के करो सो, बणन लाग री सै, लिखत होण लाग री सै, कोई भी कोनी लिखदा, और तैं लिखण आला सै, तैं करण आला सै। और फाइल उघाड़ी जागी जी, नाटण नै जगह कोनी पाओगी, तैं गवाही देगा, तैं कहेगा मैं को करया था। क्यों? और फाइल तेरी सै, तेरा लेणा, तेरा देणा, तन्नै इसे करया था, वो चकेगा। तो ईब क्यों नहीं ऐसा काम करके देख ले इंसान, यो नाम सै के? इतनो तो सोचो, राधा स्वामी सै, सच्चाई सै, यो सै के? इसकी खोज कर, इसकी खोज करेगा जिद तन्नै मिन्नो बेरा पटेगा, राधा स्वामी सै, राम राम सै, कुछ भी कह ले, वो अनाम सै, उसका कोई नाम कोनी। क्यों कह दिया, राधा स्वामी की धुनी उठी हिये तै, सुरत सुहागण जा मिली पिए तै। जिद हम दो सां तो झगड़ा सै। क्यों सां दो? आत्मा न्यारी, परमात्मा न्यारा सै, शरीर में सै। वो न्यारे न्यारे सै, एक हो जेगा नी, जिद तन्नै बेरा पड़ेगा, हम एक सां। जिद कहा सै नी, हिलमिल खेलूं शब्द में, हिलमिल को शब्द भी तैं सै, तेरा है धुनी, तेरा है सब किमे, तैं है तो सै वो। फिर जावणा पड़ेगा नी, इस रस्ते भेदी नै पूरा नै लेणा पड़ेगा। पूरा बिना यो भेद नहीं पाओगा। हाँ, तन्नै करण की जरूरत ए कोनी, वो रस आवा तो यो रस छूट जावा। चाहे एक रस मिलेगा मेरा भाई, यो रस छोड़ देगा, तू आपे छूटण लाग जेगा। अरे लाडू मिल गया, गुड़ की डली नै कौन लेगा? संसार तो गुड़ की डली सै, हैं, तन्नै वो लाडू मिल गया सै। फिर तैं देखे, यो तेरे गलड़ छाया का माया का एक रूप सै। इब हमें चाहवां सां सब जणे नै पकड़ना, के थ्यावै सै, छाया के थ्यावै सै, तू मुड़ जा इसतै, तू मुड़ जेगा तो देख ले, दो टाबर छोड़े थे, आज का टाबर भाई बंद बैठा, यो सै कबीला अपणा, यो ए था, तेरा भरम था यो। वो भरम कौन हटाओगा? सतगुरु हटाओगा। सतगुरु तेरे अंदर में सै, बाहर कोनी। जब एक बारी मिलान हो गया तो वो हटाओ कोनी। हट्या कोनी, किसी का ध्यान हट्या कोनी। हमें न्यू कहवां ध्यान, घंटा बैठा, 2 घंटे बैठा, के बैठेगा? तेरा ध्यान चालते उठते तेरा हटे कोनी। वो ध्यान लागेगा, वो सै ध्यान, धक्के ते लागेगा। इब हमें बैठांगे, बिरती म्हारी कड़े कड़े सै देख, हम बैठ गए ध्यान में? नहीं, ध्यान में ठीक सै, हमें उठते, बैठते, चालते, फिरते, खूब करो, इस मन का अड़ाई, अड़ाई लगाओ, एक दिन तो यो समझ जेगा। एकदम तो किसे का बणे कोनी, करत करत अभ्यास जड़मति होत सुजान। एक दिन तो जड़ भी हो सै नी, वा भी चेतन हो जाएगी, हो जाएगी। इसमें शब्द दिया सै नी ना, इसमें पावर सै। इसमें नू ना सोचो यो दो अक्षर का नाम सै, नहीं, यो दो अक्षर का कोनी, यो एक सही निशाना दिया गया सै, तेरे लाठी पकड़ाई गई सै। इसे लाठी नै पकड़दा पकड़दा या तो पाछै छूट जाएगी। बच्चा पैरे चाले जी कौन वा राखै सै, तेरी वा सीढ़ी सी पकड़ावां सै, रेहड़ी, वा एक पासे छोड़ दे सै, वो बच्चा भाजण लाग जे सै। इसे तरह सै यो नाम। आगे तो उसमें चल्या जागा, यो एक पासे लिकड़ जा। क्यों कह दिया? जाप मरे, अजप्पा मरे, अनहद भी मर जा। सुरत समानी शब्द में ताई काल नहीं का, फिर काल का तेरे दयाल बन जेगा वो काले, हम काले सां। नू सोचां नी, नौ द्वारां में सां इतने काल सां, नौ तो ऊपर चल्या जाएगा, तू है दयाल हो जेगा, ए इंसान, तेरे में सब पावर। फिर चालेगा जिद पावर मिलेगी। इब धोरै तो कोनी कौड़ी भी। हमें जे बैठना चाहवांगे जहाज में, कुकर बैठेगा, टिकट लेनी पड़ेगी, टिकट नाम की होगी। जिसने भी नाम मिल्या था, वो उस जहाज में बैठे थे, और जहाज सब नै त्यार देगी, है त्यार देगी। तू कर्म कर, कर्म करण की खातर आया था इंसान, यो कर्म फेर नहीं मिलेगा। माणस चोळ में कर्म कर सके सै, प्रेम करेगा नहीं। भक्ति असली या सै। सब तै प्रेम कर, घर में परिवार में ऐसा रह, स्वर्ग देख ले यो। नरक देखना सै तो सवेरे पहली शराब पिए, गाली गलौती ये बकिए, नरक देखना तो वो देख लिए। अर नी स्वर्ग तो फेर नहीं मिले, ऊपरला तो देख्या कोनी, यो तो देख लो। घर में खूब हंसो बोलो, मजे ते रहो, हैं, अच्छी बासी रोसी चाहे घी ना हो, हैं, लुखी सुखी खाए के न ठंडा पानी पी लेगा, आनंद ते रहेगा, वो स्वर्ग सै। अरे कदे अमीरी में कोनी, गरीबी में भी स्वर्ग सै, छान में भी महल हो जाएगा। क्यों कह दिया, घर उजाड़ एक कर भाखूं, भाव मिटाऊं न दूजा। तेरा भाव दूसरा रहे कोनी। बन में भी महल मान दिखेगा और महल में भी तने उजड़ दिखेगा। ए इंसान, तेरे में वो पावर सै जागेगी। इन आख्यां ते क्यों कह दिया, इतने मानूं ना सतगुरु की बैना, देखूं ना अपनी नैना। जै अगर अपनी नैना ते नहीं देखेगा, इतने कोई कोन चाले, चाले को रस्ते का बेरा है कोनी। जिसका चोट लागी सै उसकी दर्द का बेरा सै, दर्द के सै। और राम का नाम भी दर्द सै, बिरह सै, विराग सै। जिसके ये नहीं उठेगी, वो कुकर छोड़ देगा, के छोड़ देगा, के छोड़ना सै, के करना था, के कर बैठ्या इंसान, छोड़ना कुछ भी कोन था, तै करना था, वो पकड़ लिया। हमने यो ही रास्ता पकड़ना था। बिरह विराग बिना भक्ति होए कोनी। अरे जिसने बेरा है कोनी यार, ये नहीं किसे तै होई, तो उसका बेरा के पटेगा? तो हमें एक दो गाम में यो इस तरह लगा ले, जिसके भी यारी हो जाए, उसे का जिक्र चाल पड़े सै। और मालिक के यारी हो जाएगी, उसका जिक्र कोन चालेगा के? उसका सारा चालेगा। जिक्र चला न्यारा लिकड़ संसार तै। क्यों लिकड़ेगा? तने न्यारा मिलेगा, न्यारा मिलेगा जिब लिकड़ेगा। नी कुकर इनमें रल्या मिल्या, क्यों कह दिया, न्यारा पाटे बिना काम सरज ना सजनी। इन ते न्यारा पाटना पड़ेगा, ये तेरे मित्र सैं, दुश्मन नहीं कोई भी, मित्र जितने सैं, तैं जै अगर इनका में फंस गया, तो ये तेने इसे ले जाएंगे उड़ाए के ने, और तो इनका में काबू नहीं आया, नहीं तो इनका में ही रह जाइए। घर में रह कमा के खाओगा, फिर तन्ने बेरा पड़ जाएगा। घर में रह के भक्ति कर सके सै। जो भी आया था, गृहस्थी आया था, किन गृहस्थ छुटवाई सै? तेरा पालन पोषण तो करना पड़ेगा मेरा भाई। इन ते छोड़ के भाजेगा तो तू इनका कर्म का आदी और हो जाएगा। कर्म मना, कर्म सुधार, यो एक काम था तेरा। हैं, जै अगर हमें कर्म बच्चे पैदा करे सैं, इनका पालन पोषण नहीं करांगे, इन पढ़ावां लिखावां नहीं गे, अच्छी शिक्षा नहीं देंगे, तो करांगे के? इन्हें खूब सुथरी शिक्षा दो, ऐल बैल ते बचाओ, उन ते भी बचा दोगे नहीं। माँ बाप की सेवा करेगा, सासू ससुरे की सेवा करेगा। अरे घर में भक्ति सै, भक्ति या तो देख ल्यो, घर में करके तो देखो। तमने नू बेरा पड़न लग जा, ओड़ै विरोध का काम भी नहीं रहेगा। क्यों रहा है कोनी, ओड़ै विरोध सै कोनी। विरोध तो इतने सै, या खुशी सै अर गमी सै, ओड़ै विरोध भी सै। अर शांति आ जाएगी, ओड़ै तो भ्रांति आपे चली जागी। इंसान शांति का रास्ता पकड़ना सै तो यो पकड़, यो मिल रह्या सै, ईब फेर नहीं मिलेगा। या टेम लिकड़ गई तो मेरा भाई, या के मेरा नी कतरा कड़ै पड़ै, कड़ै ना पड़ै, क्यों भरोसा कराए, ईब कर तू। तो देख, 2-4 मिनट बुलवावै सै, कौण बुलवावै सै? अनपढ़ आदमी, राम के कर द्यां। अरे थामनै बिठा दिया सतगुरु, और के देगा, या बताओ? वा चीज दे देगा, सतगुरु दे देगा, संसार नहीं दे सकेगा। संसार पर के सै, लेणा और देणा यो ही सै। और सतगुरु दे देगा नी, तू निस्वार्थ होए के चालेगा, जिद देगा। हमें म्हारा मतलब सोचा ना, तो म्हारा मतलब सोचेगा तो कुछ नहीं मिलेगा। तू दूसरे का कहाणी देख के तो देख, एक जणे के गरीबी आ रही थी, माँ अर बेटा वो दोनों थे। नू बोल्या, बेटा, मैं जिक्र सुण्या तो फलाणा बन में एक महात्मा सै, और उसके दर्शन करने तो बड़े बढ़िया के नू बताऊं मैं भाई, गरीबी या दूर हो जे, म्हारे कद 16 दिन आओगे, तैं जा उसके दर्शन करके आ। हाँ, के 3-4 दिन लागे, लंबी टेम थी। रस्ते में एक साहूकार की लड़की थी, बाणिए कै ओड़ै रुक्या वो, नू बोल्या, माता जी, या लड़की? बोल्या, भाई, या लड़की तो जामणू ए अनबोल सै, बोलदी ए कोनी। अच्छा, बोल्या, तैं किन्नै जाओ सै? मैं तो, बोल्या, फकीर धोरै जाऊँ सूं। बोल्या, तो एक काम करिए, म्हारी भी या बात पूछ के आइए तैं, या लड़की क्यों कोनी बोलती? बोल्या, ठीक सै भाई, पूछूंगा। हाँ, कि उस तै आगे गया तो फेर दिन छिप गया। दिन छिप गया तो ओड़ै रुक्या तो एक महात्मा बैठ्या था। महात्मा बैठ्या था, बोल्या, देख भाई, किन्नै जा सै तैं? बोल्या, जी, मैं तो फलाणा फलाणा बन में जाऊँ सूं, और मैं एक महात्मा बताया, उसके दर्शनां तै, नू बताओ भाई, किमें न किमें मिल जाएगा, म्हारा भी कोई दिन कद आओगा, मैं एक प्रश्न पूछण जाऊँ सूं, कद सुथरे दिन आओगे? तो बोल्या, मेरी भी पूछ के आइए। बोल्या के मेरा ध्यान ए कोनी लागदा, मन्नै इतनी साल होगे बन में उरै बैठे नै। बोल्या, भाई, पूछाऊंगा। हाँ, कि आगे सी गया, तो आगे सी गया तो एक बड़ था, बड़ था तो उसके तले आधा सूखा था और आधा हरिया था। बड़ के बोल्या करे, मेरे उदाहरण सै एक यो कहण का। नू बोल्या, यार, तू कड़ै जा सै? बोल्या, आधा सूखा सूं मैं, आधा हरिया सूं, मेरा भी कदे उद्धार होगा, कुकर हरिया होऊंगा मैं? मेरी भी बात पूछ के आइए। बोल्या, भाई, पूछ के आऊंगा। हाँ, कि तीन बात होगी, महात्मा धोरै पहुंच गया। पहुंच गया तो महात्मा ध्यान में बैठ्या था, और फिर महात्मा उठ्या। उठ्या तो दिख्या, नू बोल्या, बोल भाई सेवक, कुकर आया था? बोल्या, भाई दाता, मैं तो आपके दर्शन करण आया था। तो दर्शन करण आया था? बोल्या, मन्नै तो बात पूछणी थी। बोल्या, भाई, उरै नै सुण ले, मैं तीन बात बताऊंगा, तीन प्रश्न बताऊं सूं, कोई भी आओ चाहे, चौथी बात नहीं बताऊंगा। ती सोच्या, तीन तो उन्हें के सैं, तीन तो प्रश्न उन्हें के सैं, ईब कुकर करां। फिर ले भाई सोच्या, तीन तो पूछ ले उन्हाले तो। बोल्या, जी, एक तो उरै बड़ सै, उसके तले के सौदा सै, डिमक लाग रही सै, आधा हरिया सै, आधा सूख्या सै। बोल्या, भाई, उसके तले सै एक टोकणा, जड़ के ऊपर आ रह्या सै, वो काढ़्या जा नी तो वो हरिया हो जी। अर बोल्या, जी, एक महात्मा सै, वो नू कह, मेरा ध्यान ए कोनी लागदा भाई, मैं इतने दिन होगे उरै ध्यान में बैठे नै। बोल्या, उसकी लटां में लाल दाब राख्या सै उन्नै एक 9 करोड़ का, अर उसका ध्यान तो उस लाल में रहो सै। अच्छा, हाँ। अर बोल्या, तीसरा एक लड़की सै जी साहूकार की, वा बोलदी कोनी। बोल्या, भाई, वा कोई महापुरुष कोई जावे अर उस तै बात भी करे नी, उसे तै शादी कर दे। उन्नै या बात कह दी, तीनों बात। उसकी सोचे, तेरी तो बात रहेगी। अल कही थी, प्रश्न तीन्ने बताऊंगा मैं। कि बोले, ठीक सै। चाल पड़्या, चाल पड़्या तो राह में बड़ आया। बोल्या, देख्या तो बोल्या, भाई, तेरे तले टोकणा दब रह्या सै। बोल्या, यार, काढ़ क्यों नी तैं, मेरी जड़ टिक जेगी अर तू काढ़ ले। वो टोकणा काढ़ लिया, एक गाड़ी खरीदी, उसका मैं वो टेक्या टोकणा। हाँ, के टेक्या तो आगे गया वो फकीर धोरै, फकीर धोरै गया न्यू बोल्या, महात्मा जी बताओ। महात्मा बोल्या, बता भाई। बोल्या, भाई, तेरे जो न्यू कही सै लटां में सै नी, उसमें लाल सै, तेरा ध्यान ओड़े रह सै, म्हारा लागदा कितने साल हो गए सै भाई, तू काढ यो तो तोड़ा तैं काढ ले जा, मेरा ध्यान इसमें रह सै, बात सही कही सै। तो लाल भी ले लिया 9 करोड़ का। है कि फिर गया साहूकार कै, है कि उसकी माँ थी, वा लड़की थी, है कि और जाके नै गया, अर लड़की देखदे साथ उसकी न्यू बोल्या, माँ, यो कौन सै? कदे बोली ए कोन थी, उसके दर्शन करते साथ। है कि बोले, लड़की तो बोल पड़ी। बोले, भाई, के कह्या? बोले, न्यू कह्या सै, थारी लड़की बोल भी पड़े नी, जिसके दर्शन करणे तै उसे के गेल ब्याह दियो। बोले, भाई, दर्शन तो ये तेरे करे सैं, या तो बोल पड़ी, हमें तो तेरे ब्याहवांगे। है कि वो ब्याह भी कर दिया ओड़ै, अर गाड़ी में लेके नै घरां गया। आपका तो प्रश्न कोनी पूछा नी, दे निस्वार्थ, निस्वार्थ कोई भी कर लिया, हमें म्हारा प्रश्न करांगे पहली मेरा। अरे इंसान, तू दूसरे का तैयार करके देख। जाके घरां गया तो माँ कने तो बोल्या, पूछा, पूछ के आया, अपना प्रश्न तो रह गया। यो पहली ये प्रश्न देख ले दिन, क्यों दो रोटी कोनी मिल्या करदी, धनवान हो के गया, अच्छी बहू बिगी, के चीज की कमी रहेगी? निस्वार्थ। एकले की बात पूछे तो ओके धन मिले रे। ए इंसान, तू निस्वार्थ होके सेवा कर, तू लाग्या रह, तन्नै बेरा नी के दे देगा सतगुरु, वो दे देगा, इस संसार में नहीं दे सकेगा। ए इंसान, बखत यो टेम लिकड़्या जा सै, टेम लिकड़ गया तो पिछतावा ए पिछतावा रहेगा। हाँ, वो करवा लेंगे, वो पावर देंगे तन्नै, तेरे में जगावेंगे, सुत्ती पड़ी सै या पावर। हैं, जिसकी भी जाएगी वो एक काम करण लाग जाएगा। तो सतगुरु की दया तै देख, 2-4 मिनट बुलवाओ सै भाई, सतगुरु बुलवाओ सै, सबको राधा स्वामी। आरती कर दे भाई। ले ले, ले ले प्यारा। माता पावे दास आपकी, आरती गावे चरण कमल वासा